जोर से बोला। जय माता दी। जोर से बोला। हाय सा। रायपुर से कन्याकुमारी। भारत माता एक हमारी। बस, बस, थोकन अउ हे। गा रे। जोर लगा के। हाय सा। बस, बस, लगा दे। 1000 पक गे रे। के दादा, के दादा। हे, हे, काका, का हो गे बे भोभला? हे, हे, का कइसे करत हस बे? ये दादा, भोभला करंट में चटक गे का रे? गा रे, तुम्हर चुतिया बना दे। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। सचिव साहेब, राम राम। राम राम गा मुनीम, राम राम। अउ बताओ त मालिक, कइसे आना होइस हे गरीब के घर मा? अरे यार मुनीम, गरीब कहिथस अपन आप ला, तोरे सही गरीब सब कोई रहे। कइसे कहिहा साहेब? गांव के जनता मन ला चुतिया बना बना के ना आदत पड़ गे हे अपन आप ला गरीब कहे के। तेकरे बर सब जगह अपन आप ला गरीब कहि डारथन। सुनाओ तुहा कइसे आना होइस हे ती? ओ का हे ना मुनीम सेठ, दिवाली ह आने वाला हे, साफ सफाई चलत हे, त भारत सरकार कोति ले आदेश आहे कि हमर भारत देश के हर ग्राम पंचायत के अंतर्गत म आने वाला गांव के हर खंभा म लाइट लगाए के आदेश जारी किए गे हे। त ओमा हमन ला का हे? हमन ला ओकर से का मिलही? करन देवा ना सरकार ला, ओकर काम हे। मुनीम, तैं समझस नहीं गा। सरकार ह हर ग्राम पंचायत म 5-5 लाख रुपया देथे लाइट लगाए बर। का कहा सचिव साहेब, 5-5 लाख रुपया देथे सरकार ह लाइट लगाए बर? हाँ हो गा मुनीम, तैं बइठ तो पहिली, बतात हँव तोला सब बात ला। बताओ, बताओ जल्दी सचिव साहेब, बतावा। हमरो ग्राम पंचायत कटगी म ना 5 लाख रुपया आहे लाइट लगाए बर। जतका खंभा म लगाबो, एक-एक हजार वाला लाइट लगाए बर कहे सरकार ह। त ओमा हमन ला का फायदा होही? अरे फायदा कइसे नहीं होही गा, तहूँ ह गाँव के सरपंच ह सफा जोजवा। हमन ला सब खंभा म लाइट थोड़ी ना लगाना हे, अउ एक-एक हजार वाला लाइट ला नहीं लगान, कम-कम पैसा वाला लगाबो। एक नंबर आइडिया हे। हमन ह ना एक-एक हजार वाला लाइट ला भी लगाबो ना, तभो ले 1 लाख रुपया खाए बर बच जाही हमन के। ओतना नहीं करन, 50-100 रुपया वाला लाइट ला लगाना हे। गांव भर म ना लाइट ला लगाए बर मात्र 50,000 से 80,000 रुपया तक बस खर्चा करना हे। त बाकी जे पैसा बची ना, तेला अपन थैली म भरना हे। हाँ, हाँ, बस महूँ ओतके समझात रहेंव गा तोला। लेकिन मैं ह 50,000, 1 लाख रुपया पा जाबो कहत रहेंव खाए बर। मुनीम ह उसने चिल्लर खाए वाला काम नहीं करे। कुकरी के पिला ला खाबे त का मतलब के? हबकना त सीधा बघवा ल हबक। 5 लाख लाइट लगाए कही, तेमा के 4 लाख ला हमन बांटबो, 50-60 हजार के लाइट लगाबो, बाकी ला लाइट लगौनी पैसा दे देबो। हाँ, हाँ, ठीक कहे, ठीक कहे। अपन आदमी मन का लगवाबो लेकिन लाइट ला, नहीं तो गांव भर म किल्ली पड़ जही। त ओकर टेंशन मत ले। मैं अभी बलात हँव आदमी अउ सस्ता सस्ता लाइट के जुगाड़ करवात हँव। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी बला। या, अति जोर से मुतू लागत बे भोभला। गा रे, इच करा मुत, इच करा मुत। अबे, लेकिन एकरा तो काली खाए रे। पढ़े जानते त नहीं पढ़ते का? हाँ, कहे तो तहूँ सही कहथस, पढ़े नहीं जानन त कछु लिखाए न, ओकर से हमन ला का मतलब? अच्छा, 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 जल्दी मुत, नहीं तो कोनो देख डारही। हाँ, हाँ, रुक बे, थोकन दीवार के म जान दे। धीरे धीरे मुत बे, नहीं तो बाहर आ जाही। एक नाम नाम है वो काका, और कौन है इस गांव का आका? मैं अभी हूँ होश में, आ रहा हूँ जोश में, एक पैक अउ बना दे मोर भांचा। We love, we love, काका, काका, काका। कइसे बे भोभला दोगला हो, का कहत हव तुमन साला हो ए जगह? अब, नहीं यार काका, कछु नहीं कहत हन, कछु नहीं कहत हन। साला हो, सीधा बताओ, का कहत हव तेला? कछु नहीं कहत हन यार, कछु नहीं कहत हन भाई। साला सीधा पूछत हँव, बता नहीं सकत हव? अरे भाई काका, पेंटिंग करत हन, पेंटिंग करत हन। का पेंटिंग करत हव? बरस कती पेंटिंग करके थैली में घुसेर दे का? अब हाँ, हाँ भाई, हाँ भाई। वइसे दीवार के पेंटिंग ला देख के लगत एकदम पनिया मारे हा। मस्त दिखत हे तुमन के पेंटिंग हा। चला असने पेंटिंग मोरो घर ला कर दिहा यार। अब नहीं काका, नहीं भाई, उसना नहीं कहत बने। चला ना भाई, दीपावली आहे यार, कोनो पेंटर नहीं मिलत हे पेंटिंग करे बा। चला चला, तुमन कर दिहा, दू पैसा एक्स्ट्रा ले लिहा, मस्त चकचक कर दिहा मोर घर ला। बढ़िया पेंटिंग करे जानथा कस लागत हे। ए, उसना नहीं होय यार, उसना नहीं होय। त एक बात बता, खंभा म चघे जानथस कि नहीं? 1000 रुपया मिलही बाबू, अगर चघे जानत होबे त। अरे मैं बेंदरा रहे पिछले जनम म खंभा चघे बा। बड़े बड़े खंभा चघथँव मैं, बड़े बड़े। जब्बा जब्बा खवा कूद के आ खड़े हँव। गा रे। ओसने त चल हमन के संग, तोला 1000 रुपया मिलही। हे 1000 रुपया? हाव भाई, हाव, चल ग्राम पंचायत में लाइट लगाना हे, टेंडर मिले हे। मुनीम अपन घर में बलाए चल। अउ एके दिन में बने कन लाइट लगा देबो ना, त 1000 के जगह में अउ जादा पइसा दे सकत हे। त चला नहीं यार, उसने त चला, चला, महूँ चल रहा। चल त फिर हमन के संग में। समझ गया ना बाबू रे। ओ डब्बा में ना 25-30 लाइट हे। गा रे, समझ गए। एक लाइट ला खंभा म चढ़ के लगाबो त 1000 रुपया देबे, नी गा मुनीम? हाव, हाव। लेकिन एक ठा लाइट ला 5500 मीटर के दूर में लगाना हे। अरे हाँ, हाँ, ठीक हे, त टेंशन मत ले। ओतका लाइट ला के दिन में लगा डारिहा, दीपावली के पहिली लगाना हे तुमन ला। आज एक जुआर में लग जाही जतका। त ओकर टेंशन मत ले। हाँ, ठीक हे, लेवा जावा ता। हाँ, हाँ, ठीक हे। चल धर भाई करिया काका, लाइट ला। हाँ, हाँ, ठीक हे, चला। आ गए रे। एक नंबर खंभा, ई करल चालू करथन। हाँ, ई करल चालू करथन। एक लाइट लगाबोन, 1000 रुपया पाबोन तीनों कोई। निकाल तो, निकाल तो भाई करिया काका, चल निकाल। काला निकालिया बे साला? हाँ? लाइट के कार्टून डब्बा धरे, तेला निकाल बाबू रे। अच्छा, त उसने कहा करना बे साला? मैं एती आए बे समझ गे रहे। रुक, निकालत हे बे। ये दे, जतका लाइटी में हे। चा, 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 खंभा म जल्दी चघाऊ। चल ना, मेरे के खंभा म तैं चघ, ओती के मैं चघात हँव। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, चल, ठीक हे, मैं चढ़त हँव। देख के चल बे, बे भोभला। हाँ, एक तो भोभला, सौ गिरबे तो दांत कान झर जाही बाबू रे। अगर मोला कोई टेंशन नहीं हे, बोल बड़का दाई के। जय। भाई साहब, जोर से बोला। जय माता दी। जोर से बोला। भाई साहब। रायपुर से कन्याकुमारी। भारत माता एक हमारी। बस, बस, थोकन अउ हे। अगर जोर लगा के। ऐसा। बस, बस, लगा दे। 1000 पाक गे रे। के दादा, के दादा। हे, हे, तोका का हो गे बे भोभला? हे, हे, का कइसे करत हस बे? ये दादा, भोभला करंट में चटक गे का रे? गा रे, तुम्हर चुतिया बना दे। साला तोर आवाज ले सुने के मोर दाई के पोटा कांप गे रिहिसे। साला भोभला, अपना खंभा म चघे रहिथे त चोचला मत करे कर। हाँ भाई, हाँ भाई, हाँ भाई रे। मजा आथे ना रे, कइसे करबे? चल, चल बे, जल्दी लगा के उतर साले, ओती अउ लगाना हे। बस ये दे लगा के उतरत हँव। ये बे। फिट लग गे। हाँ, चल अब धीरे धीरे उतर। हाँ भाई। चला, ओती चल, बस्ती कोती। हाँ, हाँ, चला। हाँ, हाँ। अबे भोभला ठीक हे ना रे, इकरा। गा रे। एक नंबर, एक नंबर, मस्त जगह पाए हस। लगा दे, ओइच करा लाइट ला। हाँ, ओइच करा लगा, ता लगाए के बाद ना, ओइच छानी में कूद के उतर जाबे। गा रे। हाँ, मजा आथे बे, लेकिन एमे चढ़े आता। जल्दी लगा के उतर बाबू रे, ओती अउ जाना हे। उल्टा गिर गुर जाबे ना, त मोरे सही भोभला हो जाबे। दांत कान ला पड़ी ना, त एको ठा दांत वात नी बची बाबू रे, त मोरे सही सुसवा सुसवा गोठियात रबे। अरे हाँ, हाँ, ये तो जल्दी लगा के उतरत हँव। ये निकाले लाइट। हाँ, बेला करिया फिट। कर डाल। ये ले दा। एक नंबर, एक नंबर, मस्त हो गे फिट। अरे, अरे, भोभला भैया, तुमन लाइट लगात हा का खंभा मा? हाँ भाई, बारूद लगात हन। चला ना, चला ना, त हमू मन के घर में लगा दा। हाँ, हाँ, चले जात हन लाइन से भाई, वो कोती लगाबो। हाँ, हाँ, ठीक हे, अब भुलाहा मत। मोला अच्छू बच्चू भैया मन भेजे रहिसे। हाँ भाई, ठीक हे, ठीक हे। हाँ, हाँ, ले ठीक हे, मैं जात हँव, तुमन लगावत आवा। अरे, बस ओती ला खींच कर लगाबो कहिके सोचे रहेन भाई, अच्छू बच्चू। हाँ, हाँ, ठीक, ठीक। फेर तुमन ला भुला जाही कहिके ना, बारूद ला भेजे रहे, हमन के खंभा म लाइट लगा दिही कहिके। हाँ यार, हर साल ना हमन के खंभा म कभू लाइट नी लगे। हर साल दिवाली ला ना अंधियार में मनाथन एकरा। अरे मैं एमन ला याद दिलवा दे रहे कि अच्छू बच्चू मन के घर में लग जाना चाहिए कहिके। हाँ? अउ अभी अब एकर बाद दार वाला मन के घर में लगही। एसो दिवाली में ना पूरा कटगी गांव में लाइट छा जाही, पूरा जगमग दिखही चकाचक। ग्राम पंचायत में ना पूरा 50,000 के सरकारी लाइट आए हे। सरकार आदेश दे हे कि ना सब कोती लाइट लगना चाहिए एसो दिवाली में चकाचक कहिके। हाँ, हाँ, ठीक। असने रहे गा, सरकार हा गांव देहात के भी देख रेख करत रहे। हाँ, वो उसने तो महूं कथंव। एसो दिवाली पूरा मजा ही भाई। कहाँ भाई भोभला? सुने हंव तुमन लाइट वाइट लगात हव सरकारी खंभा में। सही सुने हस भाई। मोरो खंभा में लगा दे यार। तोर का खंभा हे बे साला दार वाला? एक तो सरकारी खंभा कथस अउ मोर खंभा में कथस। अरे भाई, मोर कहे के मतलब मोर घर के सामने सरकारी खंभा हे ना, तेमा लगाना हे। त असने करे बे साला, एती मैं गलत सलत समझ गे रहे। लगही भाई, सब जगह लगही। ये देख, शुरू लगाथन, तेकर बाद तोर घर में पहुंचबो। चल तो भाई, करिया खंभा में चघ के लाइट लगा जल्दी एकरा के। हाँ, हाँ, ठीक हे। साला हो, रुक जावा। साला भोभला हो, तुमन ला ए मेर कोन लगा कहिसे लाइट ला? लगा देन गा सरपंच, खाली दिखिस एकरा खंभा। साला हो, तुमन ला मैं कहे रहेंव 5500 मीटर के दूर में लगाना हे कहिके। अउ तुमन तो 100-100 मीटर के तीर तीर में लगात हा। ओ देख तो ओकर लगाए हा रोड ऊपर में। 100-100 मीटर में भी लगाते ना तो पूरा गांव भर में पूर जातिस। ओला तो महूं जानत हंव कि तैं 100-100 मीटर के गैप में भी लगाबे तो ओतका लाइट हा पूर जाही। त ठीक तो हे गा, तैं तो ओती कहे रहे 5500 मीटर के गैप में लगाबे कहिके, हमन ओती पूरा 5500 मीटर के गैप में लगाए हन। अब एती दू चार ठे लाइट हा बचती आ गिस ना, त 100-100 मीटर के गैप में लगा देथन सोचेन। साला हो, तुमन ला जसना बोले तसना करता ना। बाकी लाइट बचिस तेला मोला देता, हमन नो हन सरकारी आदमी, हमन के घर में नी लागही का? जनता के लिए अतका कन काम करत हन त चार पांच लाइट हमन के घर में नहीं चाहिए का? तेमा तो 10-12 ठा बच जाही गा। लगा लेबे तैं अपन घर में। ओतके छका होही। अरे मालिक, तू एकदम ना गक्खर हा। चुप साला दुकालू, तोर मुंह बंद करके रख। अरे मालिक, तू भारी जी लगा। 5-5 लाख रुपया के लाइट आय रहिसे पूरा ग्राम पंचायत में लगाए बर, तेमा के तू 50 हजार रुपया दे हा लाइट लगाए बर, बाकी 4 लाख ला पूरा दबा दे हा, तेमा ले मर जावत हा। हे, 5 लाख रुपया आय रहिसे लाइट लगाए बर। अउ ओतको में मात्र 50,000 रुपया खर्चा करत हे ग्राम पंचायत में लाइट लगाए बर। 4.5 लाख रुपया खात हे अउ 5500 मीटर दूरिहा में लाइट लगाए पात हे। हाँ, ओतको में लोकल लाइट ला मंगवाए हे मालिक हा। हाँ, दुकान वाला हे ना, 1 महीना गारंटी दे हे ओ लाइट मा। साला गांव के सरपंच बने हस, ओतको में दोगलाई काम करथस। पीटा ये साला ला, जनता के पैसा ला खावत हे। मैं तो मारिहंव, कोई मारे चाहे मत। महूं मारिहंव, हालांकि लाइट लगा के पैसा पावा चाहे मत। ए ले रे साला। ए ले साला, जनता के पैसा खाथस। फुल मारा मालिक ला, अति दोगला हे साला। ए ले रे साला, मोर कोत लगही। ये ले रे। छोड़ दो, हाँ। ये दाई, मोर टोपी उड़िया गे। ए ले तेरे धाते दांत ला, धाते दांत ला। ए दे तेरे तोर चुंदू भाग गे पाती। छोड़ दो, हाँ। अरे छोड़ा ना, छोड़ा ना, छोड़ा ना, लइका हो। ए ले रे चटाचट। ए ले त मोरो कोत ले चाट ले। भैया प्रदीप केवट, अनूप कश्यप पेंड्री से, देवेंद्र कुमार तेसला से, अउ भैया कौशल बंजारे खरखरी से, भैया रवि वर्मा, अउ भैया टाकेश्वर निषाद, यमन देवांगन, अखिल फोटोग्राफी, भाव सिंह पैकरा, उमेश सोनवानी, अरविंद पूजा अउ निरंजनी। भैया लीलाराम साहू, गौतम धुरी, भैया बसंत पाल अउ राजीव पाल। त संगी हो, वीडियो कैसे लागिस, वीडियो लाइक करा, चैनल में नया हा त सब्सक्राइब करा। अउ अगला वीडियो में जेमन के नाम लेवाना हे, तेमन कमेंट कर दिहा। जय जोहार।